भाई, ये क्या हो रहा है भाई? भाई, बबलू भाई, कुछ करो भाई, लकवा मन जंगल के लकड़ी ल काट काट के लेगत हे भाई, हसदेव ल पूरा खतम कर डारे भाई, अब हमन कहाँ रहबो भाई? हमर हत्थी भाई मन कहाँ रही, हमर हिरन, जंगली भलुआ, शेर, चितवा मन कहाँ रही भाई? भाई, भाई, कुछ करो भाई, हमन काला खाबो पीबो भाई, हमन कहाँ रहबो भाई? ये धरती पूरा खतम हो जाही भाई, जंगल खतम हो जाही भाई, कुछ कर भाई। ओए, ओए, ओए डब्लू, डब्लू, चिंता झन कर, हमन सरकार से गुहार लगाबो, बबलू डब्लू गुहार रही। ओए, जंगल ला खतम नहीं करना है, ओए, जंगल ला बचाना है, ओए, हसदेव असन ला बचाना है, हसदेव असन पूरा अउ कई जंगल है, ते पूरा जंगल ला खतम नहीं करना है। लकवा असन आदमी अगर नहीं मानही, त हमर हाथी भाई मन ला भेज के, भेज के पटक पटक के मरवाबो। ओए, ओए, त झन से, ओए, सरकार से गुहार लगाबो, सरकार से निवेदन करबो, ओए, हसदेव ल बचाही, हसदेव जंगल ला झन कटवाही, काबर जंगल हमर घर हरे, द्वार हरे, हमर धरती के शान हरे। भाई, भाई, ते सही कहत हस भाई, अगर जंगल कट जाही त हमन कहाँ रहबो भाई, हमर हिरन भाई मन काला खाही पीही भाई, हत्थी भाई मन कहाँ रही भाई? अगर जंगल कट जाही त हत्थी मन गाँव शहर डहर जाही भाई, अउ आदमी मन ला पटक पटक के मारही भाई, भाई, कुछ कर भाई। डब्लू, डब्लू, ते चिंता झन कर, अगर लकवा असन आदमी नहीं मानही, नहीं मानही हमर बात ला, सरकार से हमन गुहार लगाबो, सरकार तको नहीं मानही, ते फिर हमर हत्थी भाई मन अपन औकात में आ जाही। अउ हत्थी भाई मन जब हमर औकात में आही, ते पूरा मानव जाति खतरा में पड़ जाही। ओए पटक पटक के ओकर धुनाई करही, पटक पटक के मारही, अउ हमर जंगल कोती अगर आँख उठा के देखही, त ओकर आँख फोड़ देही। अरे भाई, त सही कहत हस भाई। हमन जतना चुपचाप रथन भाई, हमर जानवर मन भाई, हमर ऊपर बहुत जुलुम करथे भाई, आदमी मन हमर जंगल ल काट देथे भाई। जंगल कट जाही त भाई, पानी नहीं गिरही भाई, भाई, अब हमन कहाँ रहबो भाई? भाई, कुछ जल्दी करो भाई। संगवारी मन से निवेदन है भाई, एक पेड़ लगाओ, पर्यावरण ला बचाओ भाई, धरती ला बचाना है भाई। हसदेव असन अउ कई जानवर अउ जंगल है भाई, हसदेव असन कई जंगल है, जेला बचाना है भाई, अउ हसदेव ला बचाना है, हमर शान है, हमर छत्तीसगढ़ के। ओए, डब्लू, ते सही कहत हस, हसदेव हमर छत्तीसगढ़ के शान है, अउ हसदेव जंगल ला बचाना है, त धरती ला भी बचाना है। हसदेव बचही, त ये धरती बचही, हमर छत्तीसगढ़ के शान बचही। गंदे बदबूदार वाले, तुमन सही कहत हो। आज के बाद में लकवा प्रचार करत, आज के बाद में जंगल के लकड़िया नहीं काटँव। तुमन सही कहत हो, जंगल कट जाही भाई हो, त हमन कहाँ रहबो, पानी नहीं गिरही, त हमन काला खाबो पीबो भाई? आज के बाद में प्रचार, मैं वचन करत, आज के बाद में जरूर एक पेड़ लगाहूँ, पर्यावरण के रक्षा करूँ अउ पेड़ ला नहीं काटँव। अरे भाई, भाई, आप मन से निवेदन है, संगवारी मन से भाई। ओए, आप मन से निवेदन है कि हसदेव बचाना है, अउ ये छत्तीसगढ़ के शान बचाना है। संगवारी हो, वीडियो लाइक करो, शेयर करो, अउ अधिक से अधिक लोगों तक पहुँचाए बर जरूर करो। बस एक पेड़ लगाओ, अउ ये पर्यावरण ला बचाओ, धरती ला बचाना है, हसदेव ला बचाना है, ये गुहार सरकार तक पहुँचाना है। भाई, भाई, हसदेव ला सरकार से निवेदन है भाई, हसदेव ला बचाना है, ये हमर गुहार है सरकार से, बबलू डब्लू के गुहार है। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। तो संगवारी, वीडियो अच्छा लागिस होही, लाइक अउ शेयर करे बर झन भूलहू। मन तो मोर कहे से कुछ नहीं होय, लेकिन फिर भी अपन धरती ला बचाना है, धरती ला स्वर्ग बचाना है, तो जंगल ला नष्ट होए से बचाना है, अउ हमर छत्तीसगढ़ के शान हसदेव ला भी बचाना है, ताकि जंगली जानवर सुरक्षित रहे और शहर और गांव की तरफ जो है उनका रुख न होए, क्योंकि जंगल अगर बढ़ही, पेड़ पौधा बढ़ही जंगल में शान, तो फिर जंगली जानवर भी वहाँ अपन जीवन यापन सुरक्षित ढंग से करही, गांव शहर की ओर नहीं है और कोई ला नुकसान भी नहीं होही। मिलथन अगले वीडियो, तब तक ले जय हिंद, जय छत्तीसगढ़, जय भारत।